बागे बगीचा देखे ला हरियर, बागे बगीचा देखे ला हरियर, दुरुग वाले नइ दिखे बदे हव नरियर। मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मन चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा गोर लेबे गा। पीपर पाना डोलत नइये, पीपर पाना डोलत नइये, का होगे टूरा ह बोलत नइये। मोर झुलतरी, मोर झुलतरी गेंदा इंजन गाड़ी, सेमर फूल गे, सेमर फूल गे आकाश मन चिटुक घड़ी, नरवा मा, नरवा मा गोर लेबे गा। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, आज मैं आप मन ला ऐसे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कलाकार से मिलवाना चाहत हूँ आप मन ला, जोन कलाकार मन के जो गीत संगीत ला आप मन हा अभी भी मोर ख्याल से रेडियो में आप मन सुनत होहू। और ये जो बात करत हन हमन ह 70 से लेके 90 के दशक के बीच में इखर मन के जो आवाज़ के जादू हमर छत्तीसगढ़ में चले हे। हम बात करत हन, हमर बीच में हे साधना यादव जी और स्वर्गीय केदार यादव जी। जी हाँ संगवारी हो, ये जो 70 और 90 के दशक रहा है, 70 से लेके 90 के दशक, काफ़ी इखर मन के गीत संगीत पॉपुलर रहा है। जनता के बीच में काफ़ी ये मन ह अपन छाप छोड़े हे। और आज भी रेडियो आप मन ह अगर सुनहू तो इखर मन के गीत संगीत आप मन ला सुने बर मिलही। तो संगवारी हो, मैं आप मन ला, हम साधना जी से आप मन ला मिलवाए बर आहन। और मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, बहुत से ऐसे जो दर्शक रहिथे, ओमन जाने के ये प्रयास करथे कि हमर बीच के जो कलाकार हे, जिखर गीत संगीत ला ओमन ह काफ़ी समय से सुनत आत रहिथे, ओखर मन के ख्वाहिश रहिथे कि हमर बीच के कलाकार जो है, कहाँ है, कौन से स्थिति में है, ये सब चीज़ ला जो है जाने के बिल्कुल ओखर मन में इच्छा उत्पन्न होत रहिथे। तो वही इच्छा उत्पन्न होत रहिथे, तेला हमन ह दूर करे के कोशिश करत रहिथन हमर मोर मितान चैनल के माध्यम से। और वो लगातार हम हमर छत्तीसगढ़ के पुराना कलाकार हो चाहे नवा कलाकार हो, ओमन ला मिलवाए के बिल्कुल आप मन ला के पास जो है प्रयास करत रहिथन। तो यही बीच में हम साधना जी के पास आए हन और इखर हमन से गोठ बात करबो। तो साधना जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर मोर मितान चैनल में। धन्यवाद, thank you. तो आप मन ह हमर दर्शक मन ला बताहू कि आप मन के जो ये जो गीत संगीत में जो है रुचि, मतलब कब से होइस हे आपके? ये समझो, मैं कक्षा पाँचवीं छठवीं से ही स्कूल कार्यक्रम से ही मोर जो गायन के जो यात्रा है चालू होइस हे। स्कूल के कार्यक्रम में भाग लेना, स्कूल के कार्यक्रम में डांस वगैरह करना, भाग लेना, गाना में ज़्यादा रुचि रहिस हे मोर। अच्छा। तो वहीं से मोर यात्रा यानी प्रारंभ होइस हे गाय के जो है गाना। पहली वैसे मैं हिंदी गीत गात रहे हूँ, ऑर्केस्ट्रा में रहे हूँ। अब मोर नाम से ही ऑर्केस्ट्रा रहिस हे। जी, अच्छा, तो सबले पहली आप मन जो है ऑर्केस्ट्रा में, हाँ, साधना ऑर्केस्ट्रा के, हाँ, ग्रुप रहिस आप मन के। हाँ, साधना ऑर्केस्ट्रा, साधना ऑर्केस्ट्रा से ही मैं गाना शुरू करे हूँ। और ओकर बाद में कम से कम 6-7 साल तो मैं ऑर्केस्ट्रा से ही, ऑर्केस्ट्रा में ही रही हूँ। जी। वहाँ महाराष्ट्र वगैरह जाना, यानी जैसे गोंदिया है, भैया मन ले जाए, छोटे रहे, बहुत छोटे रहे हूँ मैं उस समय, चौथी पाँचवीं में रहे हूँ, पाँच छठी। और पहला प्रोग्राम वैसे मैं सिंगदई में दे रहे हूँ। वहाँ स्कूल में मैं कार्यक्रम वहाँ दे हूँ, तो वहाँ से मोर जो कार्यक्रम से बहुत गाना से मोर गायन से, ओमे मैं हाँ हिंदी गीत गा रहे हूँ। बता दूँ क्या लाना, तुम लौट के आ जाना, कि छोटा सा नजराना, पिया याद रखोगे कि भूल जाओगे। वहाँ मोला बहुत सराहना मिलिस वहाँ से, जो वहाँ के प्रिंसिपल है, उनकर से मोला बहुत सराहना मिलिस वहाँ। फिर वो बहुत मोला आशीर्वाद भी दीन ओमन ह कि गुड़िया आप बहुत आगे बढ़ोगे। जी। हाँ, फिर वहीं से, वहीं ऑर्केस्ट्रा वाले मन गे रहिस हे, वहाँ से मोला फिर ऑर्केस्ट्रा में रखिन ओमन। फिर मोर नाम से साधना ऑर्केस्ट्रा भी रखिस ओमन, जी, जी। हाँ, नाम। फिर वहाँ से कम से कम 6-7 साल फिर मैं ऑर्केस्ट्रा में, ऑर्केस्ट्रा के बाद फिर चंदैनी गोंदा तैयार होइस। अच्छा, तो ऑर्केस्ट्रा में आप सबले पहली मतलब, हाँ, जुड़े, हाँ, ओकर बाद ओमे हिंदी गाना लगातार आप मन गाए लगातार, हाँ, गाना ओकर बाद ये हो, ये छत्तीसगढ़ी गाना में मन के आप मन के कैसे मतलब होइस, ओकर बारे में कुछ? वहाँ कोई ल पता चल नहीं, दादाजी ला यहाँ दुर्ग में रामचंद्र देशमुख जी ला, श्री स्वर्गीय हैं, हो गए हैं वो मन। उस समय फिर वो मन ला पता चलिस कि यहाँ कोई लड़की गाना गाथे, ऑर्केस्ट्रा में बहुत अच्छा गाथे, बताइन नहीं कोई भी। तो फिर वो मन आके मोर से मिलिस हे, तो मैं बोले, "बुढ़िया, आपको हमारे यहाँ जाना है, हमारे वो छत्तीसगढ़ी कार्यक्रम में भाग लोगी नहीं है सर, गाना गाओगी नहीं?" मैं बोली, "मैं कोशिश करूँगी भाई।" वैसे मैं ज़्यादा, उस समय ज़्यादा चलन भी नहीं रहिस छत्तीसगढ़ी गीत के। जी। सास गारी देवे ना ननद मुँह ले वाले सब गीत चलत रहिस उस समय बहुत, और मैं खुद भी सुनंव, बहुत इंटरेस्ट भी रहा है मोला। तो ठीक है, आप पूछ लो घर में। फिर वहाँ, हाँ, बोलिस मम्मी, ठीक है, ले जाना आप उसको। फिर बघेरा में आए हों, तो बघेरा में फिर चंदैनी गोंदा के रिहर्सल में फिर भाग लेना। वहाँ बहुत सारे गीत, वहाँ बहुत कलाकार, बहुत गायक गायिका, वाद्य कलाकार, तबला वादक, सब ये मन सब वहीं फिर जुड़ेन हमन वहाँ। फिर वहाँ से चंदैनी गोंदा तैयार करेन। फिर वहाँ चंदैनी गोंदा कम से कम हमन ह, वो, यानी 70 में पहला प्रोग्राम के बाद में फिर लगातार प्रोग्राम फिर देन हमन को। अच्छा। फिर वहाँ तैयारी करे रहेन, वहाँ मोला गीत दे रहिन हे। मोला मइके देखे के साध लागे, लुगरा ले दे धनी मोर बर, लुगरा ले दे हो। मोला मइके देखे के साध लागे, लुगरा ले दे धनी मोर बर, लुगरा ले दे वो। ये गीत मोला दे रहिन हे गाना गाए बर। अच्छा, हाँ। सबले पहली मतलब चंदैनी गोंदा में? चंदैनी गोंदा में, 69-70 के बात है। और फिर ओकर बाद में अब ये गीत अउ दे रहिन हे, अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। ये गीत कम से कम दो तीन गीत वहाँ भी मोला दे रहिस हे, वहाँ से फिर सोनहा बिहान तैयार होइस हे। अच्छा। वहाँ हमन कम से कम 15 साल कार्यक्रम दे के बाद वहाँ से सोनहा बिहान तैयार होइस। फिर तो वहाँ भी कुछ गीत दिन, वहाँ भी कोरस सॉन्ग हे, एकल सॉन्ग हे, और तैं आ जाबे मैना उड़त उड़त तैं आ जाबे, ये सब गीत मन ह। तो अभी मतलब आप मन ह सबले पहली तो आपके ग्रुप रहिस हे ऑर्केस्ट्रा के, ओकर बाद चंदैनी गोंदा से जुड़े हो। हाँ। चंदैनी गोंदा में लगातार आप मन के कार्यक्रम चले हे, हाँ, हाँ, हाँ। 10-15 साल से जैसे भी, ओकर बाद आप मन ह सोनहा बिहान मतलब स्वर्गीय केदार यादव जी ह मतलब नया संस्था खोलिस हे। ओकर बाद फिर हमन नवा बिहान तैयार करेन अपन स्वयं के। फिर वहाँ से फिर हमन के जो कार्यक्रम हे, धर ले रे कुदारी गा किसान, जी। बैरी बैरी मन मितान होगे रे, हमर देश म बिहान होगे रे, मोर चलो रे बेला नांगर के, अउ बहुत सारे गीत रहिस हे। वहाँ से एक ठो गीत महू अउ रहिस हे ओमे, तुक्के मारे रे नैना के बानी बैरी, तुक्के मारे रे नैना के बानी बैरी, मोहनी के खूँटा गड़े चलाए दौरी, तुक्के मारे रे नैना के बानी बैरी, तुक्के मारे रे नैना। वाकई में आपके जो स्वर है आज भी काफ़ी मनमोहक स्वर है आप मन के जो है, लगातार अभी भी हम रेडियो अगर घर में चालू करथन तो आप मन के गीत संगीत सुने बर मिलथे। स्वास्थ्य भी ठीक नहीं है। जी, आपके स्वास्थ्य भी अभी ठीक नहीं है, फिर भी इतना मधुर स्वर आपके निकलत हे। आपके और स्वर्गीय केदार यादव जी के जो है युगल स्वर में काफ़ी एक से बढ़कर एक गाना हमन ला सुने बर मिलथे। और हाँ जी, जी। आपके वाकई एक ठो गाना निकले रहिस हे, तैं बिलासपुरहिन और मैं हूँ रायगढ़िया, ये भी तो काफ़ी धूम मचाए हे गाना ह। हमर माँ और पिताजी मन काफ़ी ये गाना ला सुनथे, काफ़ी ओकर मन के पसंदीदा गाना हरे। और तो वो समय के जब आप मन ह जब कार्यक्रम दे बर जाओ गाँव-गाँव में और शहर-शहर में जैसे, तो वो समय जब कार्यक्रम दे बर जाओ तो कैसे टाइप के माहौल रहे, ओखर बारे में कुछ हमर दर्शक मन से साझा करना चाहू। अभी के जो माहौल है, अब वो समय जब 70, 80, 90 के दशक में, तो ओखर माहौल के कुछ याद ला हमर दर्शक बीच में ताजा हमर मन के समय में बहुत सारा कार्यक्रम तो हमन ऐसे देहन कि अचानक कार्यक्रम देन और लाइट गोल हो जाए। अच्छा। तो वो भी से दिया जला जला के, यानी दो तीन जगह हमन ऐसे कार्यक्रम देहन कि वहाँ जो मसाल रहिथे, तीन चार जगह मंच में लगा के मसाल में कार्यक्रम हमन दे चुके हन। अच्छा। मसाल लगा के प्रोग्राम देन हमन ह। और भिलाई में नेहरू सांस्कृतिक भवन में जब हमन कार्यक्रम देन, रात भर पानी गिरिस हे और पानी में भी पब्लिक छत्ता लेके पूरा यानी रात पहट तक के खड़े रहिस। ओ समय बहुत हमन ला, यानी खैरागढ़ के जो हमन कार्यक्रम देन, वहाँ हमर यादव जी हमन ला इतना सराहना दिस कि ओला एकदम छत्तीसगढ़ का मन्ना डे है करके ओला लोगन ओला उठा लिस इतना भाई कि ओ समय हमन के बहुत, यानी हिट रहेन हमन ह ओ समय दोनों। जी, हिट जोड़ी रहिस एकदम वाकई में। दोनों जोड़ी बहुत हिट रहेन ओ समय। सब हर तरफ से हमन ला बहुत सराहना मिलिस। अब ओकर जाए के बाद तो फिर जी। अब कहीं जाए के ही मन नहीं लगे, अब तो चुपचाप घर में पड़े रहो, बस बच्चा मन ला देखो, यही सब ही थे। तो वो एकदम काफी पानी गिरे या कुछ भी हो, लाइट गोल हो, जुनून रहे देखे के, मतलब आप मन के गीत संगीत, आप मन के कलाकारी ला। उस समय सब जो कुछ कुछ कलाकार रहिन हमारे जो छत्तीसगढ़ के, जो जैसे धुराराम मरकाम भैया बोलत हों, वो है, और बहुत कलाकार रहिस हे कम से कम, तो अपन अपन स्थान में हर कोई हिट रहिस ओ समय। ऐसे नहीं कि कोई ला कोई से, और हर कला यानी बच्चा मन इतना हमन ला उत्साह से रात भर कार्यक्रम देन हो, हमन ला भी बड़ा अच्छा लगे कि यानी ये मन हटत नहीं है, चलो अब। और हमन ये सोचन कि ये मन जाए तो हमन कम से कम आराम करन, लेकिन वो नहीं, ओमन रात भर पूरा कार्यक्रम सुने, या पानी गिरे चाहे वो कुछ भी गिरे, लेकिन हटना नहीं है। लड़का मन भी बहुत उत्साह से कार्यक्रम देखे, फिर भी हमन देन भाई प्रोग्राम वगैरह कम से कम दे देन, निपटा देन, चलो भाई एकर कार्यक्रम निपटाओ सर के। तो उस समय जब कार्यक्रम दे तो साउंड सिस्टम वगैरह सब लगे रहे कि बिना साउंड सिस्टम के ऐसे रहे, माइक वाइक लगे? माइक वगैरह ले जात रहिन हम, उनके यानी खुद के माइक जाए। जी। हमारा पूरा सेटिंग पूरा रहिस हे, माइक के सेटिंग यानी भैया स्वर संगम वाले के रहिस हे, पूरा माइक जाए हमर मन के साथ में लेके हमन ह बहुत जगह कम से कम एक आध दो जगह तो हमन ऐसे, हमारी स्थिति ऐसे हो गई रहिस हे कि वो रास्ता में ही गाड़ी खराब हो गई रहिस हे। अच्छा। रात भर वहीं बैठे रहन, कोई बिना खाए, कोई खाए नहीं है, कुछ नहीं है। कई बार तो ये, यानी महानदी के पास में अचानक गाड़ी खराब हो गई, वहाँ से फिर 4-5 किलोमीटर, फिर सब कलाकार मन भूखे प्यासे, लगातार प्रोग्राम भी देना रहा है। और सब बच्चा मन और सब हमन भी एकदम भूख में एकदम व्याकुल हो जान। फिर भेजे भी, और धमतरी से कार्यक्रम रहिस हे, धमधा से, धमधा नाका में हमर गाड़ी खराब रहिस हे, धमतरी में लगा दूसरा दिन हम लोग के कार्यक्रम। हमन रात के 2 बजे पहुँचेन वहाँ। जी। बोले, "आप लोग चले जाओ, नहीं तो आप लोग को सब यहाँ पर डालेंगे, परेशान कर।" हाँ, शिवरीनारायण में कार्यक्रम रहिस हे, वहाँ से, वहाँ भी ऐसी यानी गाड़ी खराब होइस। एक दो बार ऐसे स्थिति आइस, लेकिन सब नॉर्मल हो गए, फिर सब निपट गए। फिर बोले, "नहीं यादव जी, अब आप आए हो तो कार्यक्रम दे के ही जाओ।" जी, जी। तो प्रोग्राम भी खूब, उस समय उत्साह भी रहा है, उमंग रहा है, हाँ, प्रोग्राम देना, प्रोग्राम देना, तो एक दो दिन पहले से तैयारी करना है, चलो, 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 सर के। तो बिकट, मतलब, वो समय पब्लिक देखे बर जाए। अब वो समय सब ये नहीं रहिस हे, ना मोबाइल, ना टीवी, कुछ नहीं रहिस हे, यानी कार्यक्रम देना है करके इतना खुश रहा है सभी। और बहुत बहुत दूर दूर से, यानी कलाकार मन आए। अच्छा, दूर दूर से कलाकार मन भी आए, कलाकार मन भी। और देखइया मन भी, देखइया मन के इतना यानी मड़ई है, मड़ई है तो बाप रे, से पूरा यानी 3-4 किलोमीटर में आदमी च आदमी दिखे। प्रोग्राम देना है। यानी सवेरे 7-8 बजे तक, जो रात के 11-12 बजे शुरू, 11 बजे शुरू करे कार्यक्रम, तो 8 बजे तक आप ला कार्यक्रम देखना है, यानी छोड़ना, हटे ही नहीं पब्लिक भाई, दिन भी निकल जाए तो भी से आप दो, आपके प्रोग्राम अच्छा लगिस हे। अच्छा। ऐसे करके। तो एक आध ठो कार्यक्रम के आप मन ला याद होही, जेमे पब्लिक एकदम, एकदम काफी संख्या में आए रहिस होही, और कुछ एक आध किस्सा कहानी? चांपा की बात है। अच्छा। चांपा में इतना पब्लिक रहिस हे, चांपा में जो मंच हमर बने रहिस हे, वो ये हमर घर के इतना बड़े मंच बने रहिस हे, बहुत बड़े मंच रहिस हे, और इतना ऊपर में टॉप में यानी कार्यक्रम देना रहिस हमन ला। पूरा छत्तीसगढ़ किंजर गे हमन। हाँ, पूरा अंबिकापुर, पूरा सरगुजा, वहाँ रिकॉर्डिंग होइस हमन के, वहाँ के जो, अब मैं नाम भी भूलत हूँ ओकर, वो रिकॉर्डिंग भी करिस, दूसरा दिन आप लोग का गीत रिकॉर्डिंग करना है, तैं आ जाबे मैना उड़त उड़त, तैं आ जाबे, मोर झूल तरी गेंदा, ये सब गीत है, तैं बिलासपुरिहा ना सब। ये सब गीत वहाँ रिकॉर्डिंग अंबिकापुर में होइस। अंबिकापुर के रिकॉर्डिंग ही महाराष्ट्र में ले गिस हे। अच्छा। वहाँ भी गेन तो बताइस कि आपका ये देखो, हम रिकॉर्डिंग लेके आए हैं आपका, प्रसारण करते हैं। वहाँ का जो कुछ आकाशवाणी है वहाँ, वहाँ की रिकॉर्डिंग स्टूडियो वो भी। तो छत्तीसगढ़ के अलावा भी आप मन कहाँ बाहर में भी कार्यक्रम दे हो? विदेश वगैरह भर नहीं गए हैं। अच्छा। बाकी छत्तीसगढ़, ऑल टू छत्तीसगढ़ में पूरा उनके प्रोग्राम डबल डबल हो चुके हैं। अच्छा, अच्छा। हाँ, डबल तिबल ऐसे यानी दे चुके तो हैं ये हम। सांस्कृतिक कार्यक्रम के अलावा जो है आप मन के रेडियो आकाशवाणी में मतलब प्रथम कौन सा ऐसे जो गीत रहिस ओखर रिकॉर्डिंग होइस होही? उस समय इसे यानी हम लोग के बहुत सारा गीत है। और काखर माध्यम से आप मन के रिकॉर्डिंग होइस रहे आकाशवाणी मुकुंद कौशल भैया के रहिस एक ठो गीत उनकर, जिनगी रद्दा अड़बड़ लंबा, दू ठिन हमरे चरण, गोड़ ला कहाँ कहाँ हमन धरन, चले पुरवैया सनन सनन। तो मुकुंद भैया के भी गीत रहिस हे, वहाँ हम उनके रिहर्सल होइस हे, वहीं गंगेली जी भी हम उनके रिकॉर्डिंग करिस हे, वही रिकॉर्डिंग ला प्रसारण करथे। जी। वहाँ भी एक ठो गीत मोला दे हे, वो याद नहीं आथे मोला का दे रहिस हे। तो अभी तक आप मन के यादव जी के और आप मन के मिला के कितना सारा मतलब आप मन के गाना होही फिर भी? वो समय हमन के कम से कम यही कोई 500-600 गीत तो होही। जी, जी। है ना? 500-600 तक है, होना चाहिए। और हो सकता ज़्यादा भी है, कम से कम बहुत सारे अपनो मन ह ये करे रहिन, यानी धुन दे रहिन हे, अपने बहुत सारा ये भी करे रहिन हे गीत मन ला। तो ओकर गीत भी मोर बैरी बैरी मन मितान हो गे रे, हमर देश म बिहान हो गे रे, मोर चलो रे बइला नांगर के, तैं अगोर लेबे रे संगी, संझा के बेरा कुआं पार मा, ये सब ओकरे गीत रहिस हे, कोरस सॉन्ग रहिस हे, एकल गीत रहिस हे, डुएट सॉन्ग रहिस हे, युगल गीत हमर मन के पूरा जो बहुत सारा गीत रहिस ओ समय। जी। अब वो का है, फाइल वाइल सब एती ओती। जी, जी, जी। तो अभी आपके मतलब बचपन कहाँ बीते हे? बचपन राजनांदगांव में मोर बीते हे। ओकर बाद में फिर शादी होके फिर यहाँ आए हूँ। दुर्ग में ससुराल? दुर्ग ससुराल, दुर्ग में ससुराल। और वही बच्चा मन है। जी। दो बेटी है। अब एक बेटा है, वो तो स्वर्गीय हो गया। जी, जी। 26 साल में, यानी। जी। तो राजनांदगांव आपके मइके है, मान के चलो। हाँ, राजनांदगांव और मइके। शिक्षा आप मन के कहाँ तक होए? शिक्षा वही 10वीं। 10वीं। हाँ। अभी वर्तमान में का करथो आप मन? और अभी कुछ नहीं करो, बस खाली बैठे रहिथो। और समय जब आप मन ह रात रात भर कार्यक्रम दो, लगातार आप मन के तो उस समय पॉपुलैरिटी काफी रहा। और वही समय हमन इतना सब कार्यक्रम दे चुके हैं कि अब ऐसे लगथे अब बस अब आराम करो, घर में बैठे रहो। बढ़िया। रात रात भर जगना, जगना है रात भर, हाँ। और अब पूरा मैं ये दे गुड़ी हमर, यानी पाँचवीं से ही, पाँचवीं से मैं, हाँ, समझो 12, 13, 12 साल की उम्र के बाद से मोर जो कार्यक्रम है वो हा 90 में स्टॉप होइस। स्टॉप हो गया। जी। 90 में यानी हमन ड्रामा तैयार करेन। संतोष जैन भैया के ड्रामा रहिस हे। जी। अरण्य गाथा, हम क्यों नहीं गाते, ये सब ड्रामा में जात रहे हूँ। तो गायन के अलावा आप एक्टिंग भी करे हो? हाँ, एक्टिंग एक दो जगह करे ना भाई, भैया मन बोले, "चलो कुछ एक्टिंग करो थोड़ा बहुत।" अच्छा। ऐसा करके तुम्हें अब इंटरेस्ट तो रहा है, चलो ऐसा करके। वो समय जुनून रहा है। जुनून भी रहा है, उस समय शौक भी रहा है, उस समय कोई ये भी नहीं रहिस हे दिमाग में। तो चलो ऐसा करके, मैंने दे, हाँ, भी यही करना है साधना तुमको, हाँ। भैया यहाँ गाना गाना है, तो गुड़िया यहाँ ऐसे करना है, ठीक है भाई, चलो। 90 के बाद फिर मैं बंद कर दे हूँ। फिर हम दो तीन जगह ऐसे सम्मान वगैरह कार्यक्रम बुलाइन मोला। जी। चले गए हूँ। हिंदी छत्तीसगढ़ी में तो आप गाए हो, ओखर अलावा वो कोई भाषा में आप मन मराठी में, हाँ। जी। हाँ, मराठी में गाए हूँ, महाराष्ट्र नागपुर में गे हूँ। तो वहाँ महाराष्ट्र में दो तीन गाना तैयार करे रहे हूँ। भैया मन महाराष्ट्र में ऑर्केस्ट्रा में जब ले जाए तो वही तैयारी रहिस हे। तो वहाँ वो माळ्याच्या माळेमध्ये गुण गा, वो भी। जी, जी। राखण करते मी रावजी रावजी, हातनं का लावजी पाहिल कोणीतरी। ये वाला गीत भी मैं तैयारी करे रहे हूँ। तो मराठी भाषा घलो बोल लेथव? बोलथों, जाथों। जी, जी। कोई मराठी भी अपन बोलो। तो आप मन के ओ समय के जब कार्यक्रम दे बर जाव आप मन के, तो एक आध ठो ऐसे मतलब किस्सा होही, तेला हमर दर्शक मन से साझा करना चाहो, कुछ हंसी मजाक, हंसी ठिठोली वाला? अब बदमाशी तो कल बच्चा मन बहुत करे। जी। कार्यक्रम में जाए तो। एक बार लाइट ह गोल हो गे रहिस हे, तो सब कोई खाना खात रहिन हमन ह। तो जानथो, गाँव में उस समय ठंड के समय माहू जो नहीं होता, कीड़ा नहीं होते, माहू। जी, जी। देखो भैया, सब देख के खाना वाना खाहू, नहीं तो नाक के खाल्हे में सब मत डालहूँ, इसे कि सब। अच्छा। बहुत कलाकार मन मस्ती वस्ती करे उस समय एक दो जगह के, यानी अच्छा, एक बार महानदी की घटना है। महानदी, यानी अभनपुर गे रहन कार्यक्रम में, तो महानदी के पास गाड़ी रुकिस हमर। तो मैं जस्ट कूदने वाला रहे हूँ, गाड़ी से उतरने वाला रहे हूँ वैसे, तो कोई बीच में लेटरिन वेटरिन बैठे रहिस हे। अच्छा। मैं कूदने वाला रहे तो ऐसे, अच्छा। हमर यादव जी वो हाथ पकड़ने वाला रहिस हे, तो मैं हा मोला एकदम डरवा दी, बोला, "देख के, देख के, आगी, आगी है।" और इतने ठंड में, अतका ठंड में यहाँ कहाँ आगी हो जाही तैयार? अच्छा। अतका रात के ओस गिरत हे, यहाँ कहाँ आग तैयार हो गई इसे करके। देख के आगी, आगी करके। मैं भी डर गई, मैं एकदम, भाई, कहाँ आगी? देखो, अरे, कोई लेटरिन में। अच्छा, ऐसे सब किस्सा रहा है। ऐसे ऐसे मस्ती करे सब, बहुत, हाँ। जाने उस समय मजा आया भैया। जरूरी भी है कार्यक्रम के बीच में हंसी ठिठोली, खूब ठिठोली, हंसी मजाक बहुत होए। जे चिरमिरी गे रहेन प्रोग्राम में बहुत, यानी दो बार तो चिरमिरी होके आ गए। ऑर्केस्ट्रा में भी गे रहे हूँ और ऐसे भी गे रहे हूँ, यानी कार्यक्रम में भी गे रहे हूँ, हमर नवा बिहान में। चिरमिरी है, ए तरफ सूरजपुर है, जी। अंबिकापुर है, और ए तरफ खैरागढ़ है, रायगढ़ है, कवर्धा है, बेमेतरा है, उत्थान खमरिया है, बहुत जो बीच बीच में छोटे छोटे गांव बहुत पड़े, नाम भी बहुत के तो नाम भी हम भूल गए हैं ना उम्र के हिसाब से। तो इतना कार्यक्रम दे चुके। आप जब गायन के जब क्षेत्र में आहो, आपके ऑर्केस्ट्रा ग्रुप रहिस हे, हाँ। तो आप ला कोई सिखाए हे या फिर खुद से सब गायन के ये सब क्षेत्र में आए हो? नहीं, नहीं, ऐसने यानी घर में काम करते करते अब अपन खूब गाना वाना अपना, तो सुने, बगल में टीचर रहिस हे, जी। सुदन गुरुजी, तो ओला हम अंकल, अंकल कहा, तो हमला पढ़ाए भी ओमन ह। तो पढ़ाए तो कभी कभी काम वाम करा तो ह सुने, "गुड़िया, अच्छा, बहुत अच्छा गाती है तू, तेरे को हमारे स्कूल में आज कार्यक्रम है, लेके जाएंगे।" अच्छा। गाना गाने। तो वो समय एक स्कूटर वगैरह तो कुछ नहीं रहिस हमर मन के जमाना में। साइकिल में बैठा लीन, एक ठो थैला लटका के, छोटा सा कपड़ा पकड़ लेना, रात को वहाँ कार्यक्रम देना, बहुत अच्छा सिंगदई में कार्यक्रम होगा। और वहाँ थैला सामने में लटका दिन और मतलब बिठाल के फिर वहीं ले गिस। तो वहाँ फिर बहुत, यानी वो, ये करिस, जो वहाँ के प्रिंसिपल जो है, वो फिर मोला 80 रुपया दिन लिफाफा में भर के, मोर गाना में, अच्छा। "आप गुड़िया, इसको ना अच्छा संभाल के रखना, ये तुम्हारे को इनाम मिला है।" तो पहले इनाम 80 रुपये मिले रहिस, मान के चलो। हाँ, 80 रुपये इनाम मिले रहिस हे, लिफाफा में भर के, "तुम्हारा इनाम है, इसको रखो और तुम बहुत अच्छा गाना गाओगी, बहुत आगे बढ़ोगी।" ऐसे करके फिर बहुत सराहना करके वहीं से फिर मोर गाना यानी गाय के। और अब अभी तो खैर आवाज़ भी सब जिम्मेदारी सब इसके एकर कारण तो सब ये हो गए, जी। है ना। लेकिन वो सब माँ सरस्वती वर ये भी दे रहिस, सरस्वती देन भी रहिस मोला। बिल्कुल। मैं कोई ना तालीम सीखे हूँ, ना कोई संगीत सीखे हूँ, कुछ नहीं। जो प्राकृतिक रहिस, सब भगवान के, प्राकृतिक, हाँ, सरस्वती माता का आशीर्वाद रहिस। सरस्वती माता के आशीर्वाद ही रहिस, बस वही है। तो ये क्षेत्र में आप के जो है, आप चंदैनी गोंदा में आप पहली आए हो कि स्वर्गीय केदार यादव जी के ये पहली रहिस? नहीं, दोनों एक साथ आए हैं। एक साथ आए हैं। हाँ। रायपुर में जब हमर रिहर्सल करे बर, हमर रिहर्सल रहिस रायपुर में, हमला बुलाइस रायपुर में, वहाँ रिहर्सल रहे खूबचंद बघेल जी के घर में। जी। दादाजी के जो ससुर जी रहिन हे, स्वर्गीय रामचंद्र देशमुख जी के जो ससुर जी रहिन हे, उनकर घर, वो घर रहिस वहाँ, खूबचंद बघेल जी। जी। उनकर यहाँ हमर मन के रिहर्सल होय रहिस हे। तो वहाँ हमर यादव जी भी तबला ढोलक के लेके पहुँचे रहिस हे और मैं भी गाना गाए बर वहाँ गे रहेन हमन ह, भैया लाल हेड़ाउमा साहब भी गे रहिस हे, खुमान लाल साव जी गे रहिन हे, यानी अतका कलाकार मन सब गे रहिन हे हमन ह। गे रहेन वहाँ, वहाँ रिहर्सल होइस हे और रिहर्सल के बाद से, ओकर बाद में अपन अपन सब आ गेन घर में। जी। ओकर बाद फिर इकर, ये भी ऑर्केस्ट्रा में यहाँ रहिस, इकर मन के पार्टी। जी। ऑर्केस्ट्रा रहिस हे। तो ऑर्केस्ट्रा में फिर इकर राग रंग ऑर्केस्ट्रा रहिस हे और हमर मन के साधना ऑर्केस्ट्रा, तो इकर गायिका नहीं आए रहिस हे। तो हमला बोलिस कि आप ला हमर ऑर्केस्ट्रा में साथ देना है, चलो। जी। तो मैं यहाँ दुर्ग में फिर आए रहे हूँ साथ दे बर, इकर ऑर्केस्ट्रा के कार्यक्रम दे बर। वहीं से हमन के पहचान होइस हे दोनों जन के, वहीं से पहचान होइस हे। तो आप मन के जो है, दोनों झन के सबले पहली युगल गीत कौन से रहिस हे? वही झूल तरी गेंदा। अच्छा, दोनों सबसे पहली रहिस आप मन के? हाँ, हाँ, दाऊ जी दे रहिस हे। तो नहीं, पहले उनकर भी एकल गीत रहिस हे और मैं भी अपन एकल, उनकर साथ में आए के बाद में हम जो नवा बिहान तैयार करेन, तब दोनों युगल गीत हमन तैयार करे हन। अच्छा, ओकर पहले एकल, एकल, हाँ, अकेला गीत, जब ऐसे ही सब सामूहिक गान, कोरस सॉन्ग है, जैसे मिल के सब गाना है, कोरस सॉन्ग गाना है, जैसे छत्तीसगढ़ी गीत ददरिया है, ये सब हमन उस समय गात रहे हैं। जी। हाँ। तो अभी जो हमर युवा पीढ़ी मन हे, अभी नवा नवा सब गाना गाथे, नवा नवा गायक गायिका सब उभरे हे। हाँ। ओखर मन के गीत संगीत ला आप मन सुनत होहू, अउ पहली का आप मन के गीत संगीत, का अंतर लगथे? अब अंतर तो कुछ नहीं लगे, बहुत जन, बहुत कलाकार मन कुछ अच्छा अच्छा गीत भी निकालत हे। जी। इसे और कुछ गीत मन ज़्यादा ही फुहड़तापना दिखा दे हे, है ना? कुछ कलाकार जो गायिका है, ज़्यादा ही फुहड़ता दिखा देथे। और कुछ कलाकार मन ऐसे जो गात हे, खैर मैं नाम तो नहीं लूँ और नाम जानो भी नहीं ज़्यादा, लेकिन कुछ कलाकार मन ह, अब जैसे मिथिलेश साहू जी हे, उनकर गीत हे, कितना अच्छा लगथे, गाथे, मीठा है, है ना? मिथिलेश साहू हैं, हमर साथ के ही कलाकार है वो भी, हाँ। जी। भैया मिथिलेश, हाँ। तो कुछ गीत मन अभी जो गात हे, वो बहुत अच्छा लगथे। और कुछ गाना जो है, वो ज़्यादा ही फुहड़ता दिखथे ओमे। तो मैं कि तो जो हमर छत्तीसगढ़ की संस्कृति है, छत्तीसगढ़ की जो सभ्यता है, ओला देखते हुए ही अपन गाना मन ला तैयार करें कि ज़्यादा हमर जो छत्तीसगढ़ के जो ड्रेस है, ये मन ला गाना में दिखाना चाहिए। गाना में दिखाना चाहिए, मोर कहना ये है। वाकई में आप मन के जो समय में सब गीत संगीत आए, ओमे हाँ, प्रकृति से जुड़े, हाँ, खेती किसानी, खेती किसानी है। और कर्मा ददरिया पंथी सब बढ़िया नजर आवे। हास्य भी दो, लेकिन यानी शब्द ला संभाल के, बिल्कुल। है ना? पारिवारिक, ज़्यादा फुहड़पना, हाँ, परिवार जैसे देखथे, यानी ओमे सभ्यता रहय, हमर मन के गीत साहित्यिक गीत रहय, जी। है ना, जैसे झूलतरी है, सब ये श्रृंगारिक गीत है। श्रृंगारिक गीत में भी इतना अच्छा लगे, पहले गीत मन सावन आगे, जी। है ना, ये सब गीत, कविता वासनिक भी जो है, वो भी गात, सब हमरे एक साथ हम सब जहुरिया मन साथ में गा साथ में गात रहेन हमन ह सब कोई। तो मोर कहे के मतलब ये अपन छत्तीसगढ़ी जो संस्कृति ओला बचाते हुए चलो। जी। तो सरकार द्वारा आप ला कुछ सम्मान मिले है कि नहीं मिले है हमर छत्तीसगढ़ सरकार द्वारा? हाँ, मोला तो अभी कुछ नहीं मिले है। सब वो ही समझो, सुआ महोत्सव में मिले है सम्मान। जी। और मतलब दो तीन जगह मिले है वैसे रायपुर में। शिक्षा मंत्री जी दे हैं। जी। और बस वही तो है, और का है। अब का कहना चाहू आप मन, जैसे सब पुराना सब कलाकार मन, आज भी अभी मतलब जो हमर छत्तीसगढ़ी संस्कृति बोली भाखा ला बगराए काम करे हो, आप मन शुरू से काफ़ी काम करे हो, आप मन का अपील करना चाहू हमर दर्शक मन से और हमर चैनल ला देखत होही तिखर मन से आप मन ह, चाहे वो सरकार हो चाहे आम जनता हो, आप मन के का कहना है? अब यही चाहत हूँ मैं, हाँ, कि जैसे अब हमन छत्तीसगढ़ बर इतना भाग दौड़, इतना आगे बढ़ाए हन छत्तीसगढ़ के गीत मन ला, तो हमन ला भी कुछ यानी देना चाहिए। अब हमन भी खाली हो गए हन, खाली बैठे हन, है ना भाई? तो हमन बारे में भी सोचना चाहिए मुख्यमंत्री जी ला। जी। थोड़ा हमन ला भी सहायता करना चाहिए। बचपना से हम छत्तीसगढ़ बर इतना मेहनत करेन, रात रात भर जागे हन। जी। ये छत्तीसगढ़ हे भैया सुन लो, एकर राम कहानी, ये गीत मन ला हमन सब तैयार करे हन। तो ओमन ला भी हमन ला कुछ सहयोग करना चाहिए, मोर कहना यही है। हमन भी अब रिटायर हो चुके हन। जी, जी, बिल्कुल। आज के युवा पीढ़ी मन अभी बहुत झन ऐसे हे जिन अपन ला रेडियो वगैरह में अपन अभी नहीं सुने, लेकिन हमन जैसे सुनथन अपन के गीत संगीत काफी अभी भी मतलब आथे समय समय में। हाँ, हाँ। आज के युवा पीढ़ी मन ला का संदेश देना चाहू? हम यही बोलथन भाई कि वो मन ह जैसे बच्चा मन ला अच्छा तैयारी करवाए, उनकर जो गीत है वो मन ला अच्छा से, जैसे आज हम तो हमन हन, आज हन कल चले जाबो, लेकिन जो हमर गीत है जो सुनत है वहू मन गाए और आगे और ओला सजा के ओला तैयारी बच्चा मन से करवा के यानी ओला आगे बढ़ाए। जी। हम ये कहत हन बच्चा मन से कि हमर जो लोकगीत है, लोक कला है, एला बढ़िया सजा के, संवार के और ओला निखार के ओला आगे करे। जी। हमर ये कहना है। बहुत बहुत धन्यवाद आप मन के जो है हमन ला कीमती समय दे हो, गोठ बात करेन आप मन से। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायिका साधना यादव जी, स्वर्गीय केदार यादव जी के धर्मपत्नी, और ये मन ह काफ़ी पॉपुलर वो समय रहिस हे, जब 70, 80, 90 के जब दशक रहा है, वो समय काफ़ी ये मन पॉपुलर रहिस हे। उखर मन के गीत संगीत ला सुने बर, देखे बर लोगन मन जो है गांव-गांव से 10-10, 15 किलोमीटर, 20 किलोमीटर दूर-दूर से जो है देखे बर आवय। और आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि अभी अगर आप मन ह आकाशवाणी अगर सुनत हो तो आप मन बिल्कुल इखर मन के जो है गाना ला सुन सकत हो, बीच-बीच में आते रथे। ऐसे कलाकार है हमर बीच, हमन गोठ बात करे हन। और संगवारी हो, आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगिस होही ये गोठ बात ह। हमर कलाकार मन के, हमर पुराना कलाकार मन के, जो यही कलाकार मन है जो हमर छत्तीसगढ़ के माटी ला जो है, माटी के खुशबू ला बगराए के काम करे है शुरू से लोक कला संगीत के माध्यम से। और आशा करत हूँ आप मन ला ये हमर छोटे से गोठ बात अच्छा लगिस होही। अच्छा लगिस होही तो हमर ये वीडियो ला आप मन ला लाइक कर देना है, शेयर कर देना है और अपन सुझाव ला हमन कमेंट बॉक्स में, अपन सुझाव ला हमन ला कमेंट बॉक्स में जरूर दोहू। आगे भी हम अइसन अइसन नवा पुराना सब कलाकार मन ला आप मन के बीच में लाए के कोशिश करबो। अभी के लिए हमला दव विदा। अगर आप मन हमर ये वीडियो ला जो है यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला आप मन जरूर सब्सक्राइब कर दो और फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला भी लाइक कर देना है। मैं दिलीप कुमार, कैमरामैन दीपक मानिकपुरी के साथ मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।